2:30 बजे बर मंझला कांटा एक भांवर और किंजरेगा। जब तक कोलाबारी चल देहूं। मोला बलाय हे ना। थोड़ी टेस मारते जाऊंगा। मौसी, ए मौसी। अरे, काय रे मोर दुलरू बेटा, बहुत दिन में आए हस। चला बइठ, ले। चल बइठ, बइठ, बइठ। काला बइठबे मौसी? अरे, काय हो गे रे? अतिक बदनामी ल सुन के ते काला बइठबे? काकर बदनामी होत हे? का बताओं मौसी, मैं तोर बेटा आंव नहीं? ते तो मोर दुलरू बेटा। अउ एक झन बेटा ह अइसन बेइज्जती ल सुन के कइसे सही? हाँ? काकर बेइज्जती होथे तेला बता। काली मैं दूध बेचे जात रहेंव, बीच रस्ता म चार झन मनखे मन बइठ के गोठियात रहिस। हाँ, का गोठियात रहिस हे? तोरे बारे में ताय। त मोर बारे में गोठियात रहिस त का गोठियात रहिस हे? कतिक इज्जतदार हे, कतिक सती नारी हे। चमेली आज तक पर पुरुष ला आँखी उठा के नहीं देखिस। का? त ये तो बढ़िया बात हे रे, गुक्खा या नहीं तो ये मेरो का बात हे? ये करत हस? अउ एक झन डोकरा का कहत रहिस, जानत हस? का कहत रहिस हे? तोर बारे में अइसे अइसे बात बोलत रहिस। त कइसे बोलत रहिस, तिही बताबे? मोरो जिया धुकुर धुकुर करत हे, बता ना। मैं नहीं बता सकंव मौसी। अरे बता ना रे चंडाल। अरे वो कहत रहिस हे कि मोला शरम लागथे मौसी, मैं नहीं अरे का कहत रहिस तेला बताबे? वो सारे डोकरा कहत रहय कि मैं हा चमेली सन अकेला में मिले बर जात हंव। हाँ, अब तोला खुद बलाथे कथे मौसी। मोला? मोला बलाथे कथे? चंडाल कहीं के, मोला बलाथे कथे वो? हे भगवान। अउ तहूं ल बलाना च रहिस। ते अइसन चेपोलवा मुपोलवा डोकरा ल बलाथे वो। तोला लाज नहीं राखे रे चंडाल कहीं के, मैं हा बलाहूं रे? हाँ, तो कहत तो रहिस। कहत तो रहिस हे। अच्छा बेटा, ते ये बता, वो दिखथे कइसे रे? का बताओं मौसी, ना हाथ में ठिकाना, न गोड़ में ठिकाना, बंदन के खइता किथे। सारे चेपलवा, चश्मा पहिने रथे टेसिया सारे हा, पक्का आही, अभी आही वो हा। हाँ। ते अइसे कर बेटा, ते वो रुख हे ना वो दे, ते ओकर पीछू में जाके लुका जा। अउ वो आथे ना, आज वो हरामजादा गुक्खा या कीरा हे के मजा ला तो मैं बतावत हूँ। ओकर भुसड़ी तो मैं झाड़हूँ बेटा। चल जा, ले जा, हैं? हाँ, देख। जा, जा, चल जाते हैं। अरे कुकुर तोला, आज तो अच्छा। वाह रे मोर गांजा कली। रोगहा, मोर बारी म तोर हिम्मत कइसे होइस रे? हैं? ते तो बलाय रे, नहीं। दोगला, मोला बलाय रिहिस कथस, हैं? बलाय रिहिस, हैं? अरे साले, मोर संग साले गोटीबाजी करथस बे। रुक, रुक। कइसे? दही ल त बने जमाय रहे बेटा, अब घीव घलो निकलत हे, धारे धार हे। पइसा ला तो बने, अरे रे रे साले। वीडियो वर्ल्ड रायपुर चैनल को सब्सक्राइब करिए, भूलिएगा नहीं, वीडियो वर्ल्ड रायपुर चैनल को सब्सक्राइब करिए।